कलाकार नहीं, इन सबको इनाम दे देता हूँ। बिल्कुल इनाम दो जी। आओ जी मोहतरमा, इनाम लो। इस लड़की को 100 सोने की अशरफी दी। वाह, खुश है बिल्कुल। खुश रहे बेटे। आओ जी। इस लड़की को हाँ जी। 200 सोने की अशरफी दी। आओ जी, आप आओ जी। इस लड़की को, तू तो करना ठीक, मन्ने तो करनी पड़ेगी। इसको 500 सोने की अशरफी दी। इब सुन लो जी, ये सब जो है। हाँ जी। ये स्वाद सारे ले हैं, वे बढ़ रहे हैं, नहीं, नहीं करे करते। हाँ, इब जो मेन डांसर है, हाँ। उसकी बारी है। आओ भाई, जल्दी बुलाओ। आओ जी। इस लड़की को मैं 1000 सोने की अशरफी देता हूँ। यो सवाल जवाब भी कर सके। 1000 सोने की अशरफी लेके अच्छे अच्छे की जुबान बंद हो जाती है। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। जी महाराज, फरमाइए। आपको 1000 सोने की अशरफी दी, अगर आप अपना नकाब हटा दो तो 2000 दे दूंगा। नहीं महाराज, ये नकाब नहीं हटेगा। कोई कारण है? जी। मैं तुझे 5000 अशरफी दे सकता हूँ। नहीं चाहिए महाराज। 10,000? नहीं चाहिए। 20,000? मुझे कोई लालच नहीं है महाराज। तो फिर क्या लेगी नकाब हटाने का? मैं आपसे एक वचन चाहती हूँ महाराज। वचन? जी। कैसा वचन? बिना वचन ही दे दूंगा। नहीं महाराज, पहले आप मुझे एक वचन दीजिए। तो ले वचन। उसके बाद ए, मैं जो मांगूंगी। जिल्ले इलाही। हाँ। वचन मत दीजो। क्यों? वचन में राजपाट मांग लिया तो नाचने गाने का मैं और तुम काम करना पड़ेगा। नहीं शेर खान, नहीं। भाई साहब, के करो? वचन दूंगा, ले। जी महाराज। एक, दो, तीन। ठीक है महाराज। लेकिन फिर नकाब हटाना पड़ेगा। बिल्कुल। तू जो मांगेगी, मैं तन्ने दे दूंगा। ठीक है महाराज। सुन ले मेरी बात। कहिए। हेलो। हेलो। वो बेस में हो रहा है। बदल दे। राहुल, राहुल। और सज्जनों, इसी रागनी में दूध का दूध, पानी का पानी और किस्सा भी खत्म है। लेकिन एक एक बोल सुनना, एक लाइन भी नहीं सुनी तो पूरा किस्सा खराब है। देखो, के कहानी बनाई कवि ने और के हुआ था, सुनो के लिखा। ए राजी होके, हाँ। राजी होके मांग लिए जी। कोई बढ़िया सा नजराना। अच्छा। हाँ। तो मेरी बात भी सुनिए महाराज। बोलिए। से थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। समझ में आई बात? एक बार और सुनो। राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। है थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। से थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। बहुत अच्छे। मेरी सभा में चोर? जी महाराज। चोर? हाँ। नहीं, गलत कहती तू। क्यों? ना देखी ना सुनी मन्ने ऐसी घटना रही है तुम्हारी में। दिखी सारी राती, सारी राती जाग के काढूं जियारा मेरा क्यारी में। सारी रात जाग के काढूं जियारा मेरा क्यारी में। फिर एक काम कर ले। जी महाराज। नाम बता। अच्छा। उका गाम बता। हाँ। मेरी सभा में दिखे तुझे? बिल्कुल दिख रहा है महाराज। फिर एक काम कर भाई, हाथ पकड़ के उसे उठा, हाँ। दंड दे दूंगा भारी मैं। एक शेर खान से, के? शेर खान से, यो। शेर खान शेर नाम चोर का जो रहा रियासत थारी में। हे शेर खान से नाम चोर का जो रहा मेरे कहने का मतलब है, ये चोर है तेरा? जी महाराज। शेर खान। जिल्ले इलाही। अरे फूक दे जिल्ले इलाही ने यार, चोर है तू। अरे किस बात का चोर, एक बात तो बताओ, बुक करके मैं लाया इनको, बुक करके मैं लाया, प्रोग्राम में मैं लाया, पैसे मैं दूंगा और चोर भी मैं बना दिया। लड़की। जी महाराज। इसा कौन सा लुट्या माल तेरा? इसा कौन सा लुट्या माल तेरा, चाहिए भेद बताना। दिखे 15 दिन, हेर 15 रोज धोरे डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 रोज धोरे डाटा यो, भरा नहीं हरजाना। लेकिन लड़की, जी महाराज। ये हिंदुस्तान का सेनापति है। अच्छा। इसके पास धन की कमी नहीं है। ये तेरे घर क्यों चोरी करेगा? क्या चोरी किया तेरा? महाराज, इसने मेरे घर से एक चैन 2 तोले की महाराज, एक चैन, दो अंगूठी मेरी, एक जोड़ी चांदी की पायल, शेर खान। एक जोड़ी महाराज मेरी चुटकी। क्या करेगा बता? महाराज, मैंने चोरी नहीं की, नहीं की, नहीं की। मुझे भी विश्वास है। या झूठी सै। शेर खान खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान। नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। जे करे अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिख ठाडे के सब, ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। ये फिर ते रास रचे कोन्या, इसा ठोकूंगा जुर्माना। एर करम देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। करम देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। लड़की। जी महाराज। पक्की बात है, तेरा चोर है? बिल्कुल। पक्की बात? जी। तो 2 मिनट बैठ, मैं इससे बात करूं। आ गया भाई? आ गया जी। शेर खान, कोई गलती होगी तो बता दे। कोई गलती नहीं हुई जी। पक्की बात? पक्की बात। तो जितने सवाल मैं करूं, सीधा सीधा जवाब दे। बिल्कुल सीधा सीधा। सुन ले मेरी बात। हाँ। हेलो। भरया हुआ रे, भरया हुआ दरबार शेर खां, भरया हुआ दरबार शेर खां, भरया हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मने। बिना खता, बिना खता बेबात या नटनी कर री से परेशान मने। बिना खता बेबात या नटनी कर री से परेशान मने। अरे झूठ बोल के नहीं बचे, आज लेनी पड़ जा जान मने। आज से पहले, हाँ। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। खड़ी हो। जी महाराज। इसको शकल दिखा अपनी। मैंने ना देखी जी कदे भी। ढंग ते देख। देख ली जी। नकाब हटा के शकल दिखा। दिखा दी महाराज। इसके किसी रिश्तेदार को जानता हो? नहीं जानता। पड़ोसियां ने जानता हो? नहीं जानता। पक्की बात? पक्की बात। अल्लाह की कसम खा। अल्लाह ताला की कसम, नहीं जानता। नूरे बीबी फातिमा आबे जमजम नीर मक्का मदीना की कसम खा। नूरे बीबी खातिमा। अरे फातिमा। आबे खम खम खीर। अरे जमजम नीर। खत्ता खदीना। अरे मक्का मदीना यार, तू तो बड़ा पागल। जिल्ले इलाही, मुझ पर उर्दू कम आवे। फिर तेरे पे आवे। अच्छा, एक काम कर, अपने बच्चों की कसम खा के बता कि तूने इसकी शक्ल नहीं देखी। सलमान की कसम, शाहरुख की कसम, इरफान की कसम, इस्लाम की कसम। अरे कितने हैं? सुनो जी, हाँ। करीना की कसम, रवीना की कसम और थारी कसम। कितने बालक ले रहा है? 40 है जी। 40 बच्चे? कितने? 40 जी। अरे पत्नी कितनी है? 11 जी, 12वीं की तैयारी है। हे भगवान, म्हारे लिए तो दो दो करेंगे ना, अच्छे बच्चे दो ही अच्छे। अर देख इनके के सांग हो रहा है। तम भी करया करो, ना तो कदे वो हाल ना हो जाओ, ऊपर अल्लाह नीचे मुल्ला। बहुत बढ़िया। कितने बच्चे? इसके 40 बच्चे हैं। और पत्नी? अरे पत्नी है कितनी? 11, 12वीं की तैयारी है जी। और शादी के कितने बरस हो गए? 4 साल हुए हैं जी बस। ले कर ले, के करे? इसने तो कुतिया को भी फेल करवा दिया। बस अल्लाह ताला की देन है जी। बढ़िया। एक काम कर। हाँ जी। या कुरान पकड़। अच्छा, ला इलाहा इल्लल्लाह। ये ठाणी हाथ कुरान तने और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। भाई, इस बात ते साबित हो गया, शेर खान पक्का मुसलमान है, झूठी कसम नहीं खाए। इसने इसकी शक्ल ही नहीं देखी। लड़की! जी महाराज। तू झूठी है और अब हम तुझे सजाए मौत देते हैं। अच्छा। हाँ। मैं गुनहगार हूँ यानी कि? बिल्कुल। महाराज, तो ठीक है, आपने मुझे जो भी सजा दी मुझे मंजूर है महाराज, लेकिन कहते हैं कि मरने वाले की मरने से पहले एक आखिरी इच्छा पूरी की जाती है महाराज। के सै तेरी आखिरी? मरने से पहले मेरी आखिरी इच्छा ये है महाराज कि मैं शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। 5 मिनट बात करना चाहती है? जी। करवा दूं भाइयों? जा, ये इच्छा तेरी पूरी की जाती है। शेर खान, बात कर। करूंगा जी। आजा। और साची बात। हेलो, बात करके कूदण लागी तू, बात कर। अरे साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यारे, चाप सिंह की छोरी से। जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की छोरी से। अरे, कहाँ जा है? जिल्ले इलाही, मैं नमाज पढ़ के आ रहा हूँ अभी थोड़ी देर में। इधर आ, इधर आ, इधर आ। सुनो जी। तेरा कलमा पढ़ूंगा। बेटी। जी महाराज। तू चाप सिंह की पत्नी सोमवती है? हाँ महाराज, मैं वही सोमवती हूँ। अरे यो तो न्यू कहे था, मैं तो उसके धोरे 15, अच्छा, ओए! जिल्ले इलाही। अरे न्यू तो, जिल्ले इलाही ने फूंक दे के ना कह दे, मारूंगा सुसरे ने। एक बात तो बता, तन्ने कसम खाई कुरान की? हाँ जी। कि तन्ने इसकी शक्ल नहीं देखी। अरे नीच आदमी, न्यू तो बता दे, जब तन्ने इसकी शान शक्ल ही नहीं देखी तो तिल का निशान कड़े तो देख लिया? अरे नीच। जिल्ले इलाही। बेटी। जी। मैं राजा अकबर आज तक किसी के सामने नहीं झुका, लेकिन आज एक हिंदू औरत के आगे झुक के, नाड़ झुका के माफी मांगता हूं। इस कुत्ते की वजह से आज मुझे झुकना पड़ा। बेटी, मैं तेरे पति को बाइज्जत बरी करता हूं और इस नीच आदमी को सुनो जी। सजाए मौत देता हूं। सुनो जी, मौत मत दो जी, मुझे बहुत डर लगे जी मरने से। अगर मृत्यु से बड़ी कोई सजा हो तो वो दूंगा। ना जी, मेरी 2 मिनट बात करवा दो। क्या बात करेगा? 2 मिनट जी, बस। क्या बात करेगा? 2 मिनट बस। तू धर्म भाण से। महाराज! ना, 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 ना। ये बेबे कह रहा है। ना, ना, भाण मत बणी, अणका बेबे भी चाले है। तू धर्म भाण से सोमवती, इब तेरे हाथ में डोरी से। इंसाफ करणिया, इंसाफ करणिया, वो बेगराज इंसाफ करणिया रे वो मालिक सच्चा जोरी से। बेगराज इंसाफ करणिया, मालिक सच्चा जोरी से। अरे अमित चौधरी ने बंद करया। अमित चौधरी ने बंद करया सतबीरा का अजमाना। अरे हुआ मुकदमा म्हारी सांग का।